ढोल मीडिया देखण आले सारे दर्शकां ने गौरव भाई की राम राम भाई। हमने थारे ते 5-6 महीने पहला एक वीडियो दिखाई थी, जोटा छोड़या दादा खेड़ा का नाम पे, भाई ने सिल्लू ने। ये देखो दूसरा जोटा भी आपके स्यामी आण लाग रहा है। ये देखो यू भी भाई ने दाग लाके छोड़ दिया गाम में। सारी बात करांगे अबे। आज भाई कड़ा है भाई सिल्लू, आज भाई आगे आ जा तो भी। पहले तो राम राम कर दे। राम राम भाई सारे दर्शकां ने, जो ढुल मीडिया देखण आले ना। हाँ। फिर एक बार तेरा नाम बता दे, जिला डिस्ट्रिक्ट का, तेरा गांव बता दे। भाई मेरा नाम सिल्लू है, गांव कोहड़ा, हाँ। कैथल जिला भाई। ठीक है भाई। पहले भी तेरा भाई 5-6 महीने पहले एक जोटा छोड़या हा गाम में। हाँ भाई। कौन सा गाम में छोड़या हा? भाई वो म्हारे गाम में कोहड़ में छोड़या था, यू पवनावा गाम में छोड़या भाई। ग्राम पंचायत पवनावा ना, म्हारे पे तो लेका। अच्छा, पर यू पवनावा में कां छोड़या, जो तेरे पे जोटा गाम में भी छोड़ सका था तो? भाई इनकी इच्छा थी उसी जोटे का बच्चा छोड़े जाए, फिर इन्हें अपने गाम में लेकर छोड़या यू मेरे पे था। मतलब जो करो पहला जोटा छोड़े, उसका बच्चा यू? हाँ, उसका बच्चा भाई यू। अच्छा, यू इसकी एक बार एज बता दे, कितनी एज इसकी? 2 साल है भाई इसकी एज। अच्छा भाई। हाँ। फिर ये भी पवनावा गाम में छोड़या? हाँ भाई। अच्छा भाई। पवनावा वाले पंचायत ना। अच्छा भाई, जुकर पवनावा में यू जोटा छोड़या, जे किसन में ले बांध बूंद लिया यू फिर? नहीं, क्यों बांधेंगे भाई, दादा खेड़ा के नाम का है यू, दाग दे रखा यू, दागी ना कौन बांधेगा? पवनावा की पंचायत पहरा करेगी इसका। अच्छा, पवनावा। पवनावा की पंचायत पहरा करेगी। हाँ। अच्छा जी। फिर जुकर पवनावा में जोटा छोड़या, कई भाई न्यू कहा मोल दिया था हमने। ना भाई, मोल नहीं दिया, ग्राम पंचायत ने लिया म्हारे पे था। फिर धार्मिक काम है यू, धार्मिक बात काम में पैसे ले करते, सही। सेव करे करा, सेव करे दिया भाई इसमें। भाई, पहला जुकर खागड़ भी छोड़े करते और भी। बात सुन मेरे एक। इस भाई ना पहला के दिन बात चल रही थी। अच्छा। जोड़ पा। हाँ। जो हमारे पाली थे, जो बुजुर्ग थे, हाँ। भाई भी थे, उसमें चाचे भी थे, हाँ। बाबे भी थे। हाँ। इनने यह बात कही थी, भाई, लियाओ, हाँ। हम अपनी संता का जोटा देवां, पवनावा के नाम था। अच्छा जी। जो पंचायत के नाम था। हाँ जी। ठीक है बात? हाँ जी। रात मतलब कुछ ही नहीं। अच्छा जी। फिर रही बात, जो हमारी पंचायत, जो हमारे बछड़े, उन्हें हम टीके लाओ चाहे कुछ भी करो, हाँ। उन्हें खदेड़ेंगे। हाँ। जोटा जो सा उठेगा, हाँ। मना वो भी पता किस पर, मना क्यों मतलब आवाज आ रही है। हाँ। जोटा रखेगा 2 महीने वो। अच्छा। उसके बाद फिर ना जो कुछ भी खड़ाओ, वो पंचायत देगी ना। अच्छा। चाहे अपनी तरफ से खड़ाओ, सही। परिवार ऐसा हो, हाँ। असल पंचायत पर लेना नहीं हो। अच्छा। अपने दिल के टुकड़ा रखेगा। जो करता हो जी, भाई इसकी उम्र भी कम है, जोटे की थाम देखण लाग रहे हो। बात सुनो। ये भी इतना कड़ा रहोगा यू? बेटे, यो रहेगा फिर सीधे रहा। अच्छा। आ जाता हूँ ना। आ जाता हूँ जी, आप भी आ जाओ, राम राम कर दो। राम राम जी। चाहिए बात। अच्छा जी। नए साल की मुबारक है। हाँ जी। ये इतनी टाइम मैं रखूंगा, 2 महीने इसको, अच्छा। सर्दी सर्दी, हाँ जी। फिर गांव में अपना छोड़ देंगे इसको। अच्छा जी। हाँ, हाँ। अच्छा जी। पहले खागड़ छोड़ा था खेड़े के नाम से। अच्छा जी। अब खागड़ इस टाइम पूरा तैयार हो रहा। अच्छा जी। और फिर रहा। ठीक है जी ताऊ जी, आप तो बात करांगे, रुक जाओ 1 मिनट में। हाँ। ताऊ जी, आप न्यू बता दो, जो जोटा की उम्र कम है, हाँ। आपने बड़ा जोटा क्यों नहीं छोड़ा पहले? बड़ा तो न्यू नहीं छोड़ा, बड़ा ये वाली बच्चा है यू, हाँ। बड़ा तो हो जाएगा, ये बड़ी होएगा, हाँ, बच्चा है तो ये बड़ा भी होगा। ये 2 महीने के बाद ही बड़ा हो जाएगा अपने आप। जुकर कोहड़ गांव में तो आप ले आए हो इसने, आपने कुकर बेरा लग गया कि भी 8 महीने जोटे हैं? हाँ जी, कोहड़ गांव में न्यू पता लगा, मेरे मामे हैं, मेरे मामे के लड़के पे था ये। अच्छा जी। हाँ। सही। मैंने उससे चॉइस रखी, हाँ। भी म्हाने भी दो एक जोटा। फिर ये जोटा, उसका कोहड़ जो सा दागी जोटा छोड़ रखे, दाग लाके, उसका बच्चा ही? नहीं, उसका भाई है ये। भाई है? हाँ। ओ भाई का तो बच्चा है। हाँ, वो फिर वो तो इतना पता नहीं। भाई बच्चा कुछ ला ले, हाँ, तो उसका हाँ, तो जोटा। परिवार में तो। हाँ जी, उसी के परिवार का। फिर इब तो 2 महीने आप रखोगे, फिर इसने गर्मियां में छोड़ दिया जाएगा? हाँ, गर्मी में अपना गाँव में छोड़ देंगे इसको। अच्छा जी। बस। मान लो, जो जोटे होवे, कीमती होवे, मिलने कम हो गए। हाँ। या जो यूपी साइड के फिर आए, हाँ। मैं ठा के लेके न्यू की तरह ले जाएंगे हम, हम गाँव राम रहे हैं। गाँव रखवाली करा। हाँ जी, गाँव में रखवाली नहीं, रखवाली होगा इसका कोई बताऊं? हाँ जी। गाँव में से कोई जोटा नहीं चकेगा बिल्कुल भी। सही। हाँ, बिल्कुल भी। अच्छा जी। उसकी जिम्मेदारी म्हारी है। अच्छा जी। हाँ। अच्छा जी। चाहे कोई सरपंच हो, हाँ। चाहे एमएलए हो, हाँ। और चाहे मंत्री हो, सही। हम गाँव में से जोटा नहीं जान देंगे। अच्छा जी। हाँ, ये हमारा वादा है। तो भाई, जुकर आपने भी देखे होंगे, खागड़ भी छोड़ा है, जोटा भी छोड़ा है। के माना, इस टाइम खागड़ पीछे हमारा एक खागड़ मर गया, नहीं, सच्चाई बात है भाई। सही, सही, सही। उसके बारे में हमारे पांच चार जाकत खड़े हो गए, चाचे भी खड़े हो गए। पीछे और पिछले साल खागड़ छोड़ा था, उरी खेड़े पा, आज भाई खागड़ है भाई। सही। पांच चार महीना खागड़ तंग कर रहे, महीना पीछे भी तीन चार ट्राली टेम्पो काला काला खागड़ भेजा। ताऊ जी, इब जुकर भाई इसका दाग लाया था हमने, हाँ। फिर जुकर 2 महीने, रुक जा भी ताऊ जी, रुक जा 2 मिनट ही बे। तेरी बात भी सुन लिया, मैं कोई दिक्कत नहीं, तो भी बता दिए तेरी दुख की घड़ी, कोई दिक्कत नहीं। इब जुकर इसका दाग लाया भाई थमने, 2 महीने रखोगे इसने घरां भाई, जो अंकल जी कहवें थे, फिर 2 महीने बाद ला देंदा इसका दाग। नहीं भाई। अच्छा जी। जो नवे साल पर छोड़ा यू, नवे साल पै छोड़्या। हाँ। ये आज का दिन था शुभ लेका। ये भी सर्दी सर्दी राखण की वा भाई, बच्चा ही बालियो। हाँ। इन्हें बेत नहीं आने का, गाम का थोड़ा और तकड़ो हो जाएगा, 2 महीने में जाडा लिकड़ जाएंगे, इन्हें ठंडा मिल जाएगा कड़ी ना कड़ी। फिर इनका हमने मोल तो दिया, ऊ कोनी बतांदे था। नहीं, फ्री सेवा भाई। फ्री सेवा? हाँ। अच्छा भाई, और भी जो कर मामला सुनिए तो जोटे तैयार कर रहा है, और भी कराओगे तैयारी भाई? हाँ, इसका भाई है एक और, उन्ना भी तैयार करेंगे। जदी दिया यू, बल्कि पहला हमारे पे एक था यू, इच्छा नहीं थी देने की। भाई, एक मिनट, पहले मेरी बात सुन ले। वो सेवा करेगा जितनी किसी पे नंदी घी दूध खिलाओगा ना अपने पल्ले दा, वो आदमी है यो भाई। इसकी आत्मा दी भाई। इसकी आत्मा दी। ठीक है जी, ताऊ जी। परिवार आप 20-30 आदमी ले आए ना जाका। राम राम कर दो जी। राम राम भाई, सभी एक बार आपका नाम बता दे, जिला, डिस्ट्रिक्ट और गांव। मेरा नाम दीपू है भाई, गांव कोला, डिस्ट्रिक्ट कैथल है। जुकर आपने बेरा लग गया, पबनाम जोटा छोड़ दिया, किसक मतलब खुशी हो रही है कि कोल गांव में जोटा आया? माना बहुत बड़ी खुशी हो रही, माना खुद ही हो रही। दूसरा छोड़ दिया, ये पहली बहुत खुशी है। हाँ। पर मान लो जो इसका दाग लाए, देखिए बेचारा काम बना लाग रहा, बालक है, वो तो बालक। पर दाग को दे दिया, ये काम लगा, सारी जिंदगी नजारे नहीं लेवेगा यो। अच्छा। और सांड छोड़ दिया यू। कोई दिक्कत नहीं फिर तो। हाँ भाई। मान लो ये कौन सा जोटा है, एक बार इसके बारे में बता दो, कहीं जोटे तो नहीं और भी। हाँ जी? ये आई रांझे का जोटा। रांझा का जोटा जी। हाँ, रांझे का जोटा। न्यू का ये मिलना बहुत मुश्किल है। मुश्किल है, है ही नहीं हरियाणा में, बहुत कम मिलता है। हाँ जी। ये दादा खेड़ा का नाम पर छोड़ दिया? हाँ जी, दादा खेड़ा के नाम पर छोड़ दिया। अच्छा जी। हाँ जी। फिर सींग भी हल्ला भी दिखा देगा। भाई, आगे आगे दिखा दे, देखो। ये देखो भाई, सींग भी हल्ला। रांझा अगर जैसे रांझा, उसका जोटा यू कदे नहीं सोचते था हम, कोई दिक्कत नहीं है हमने। मान के जा हो बाबा जी की, दादा खेड़ा की जा हो। दादा खेड़ा का नाम भी जोटा छोड़ दिया भाई, कोई दिक्कत नहीं है। जिस भाई ने भी आके देखना जोटा पे बना देख लियो, अंकल जी का नाम भी पूछ लेंगे एक बारी। और अंकल जी के पास ये जोटा 2 महीने, 2 महीने के बाद ही पूरा गांव में चलागा फिरागा, कोई दिक्कत नहीं है। दाग भी ला दी इसके, दाग आगे, आगे, आगे दिया दे भाई, कैमरामैन ने कहूँ, दाग ला रख्या। कदे था मुंह नहीं सोच दे, मोल वाले आ रखे यू। भाई, एक बारी ने बता दे, पबनावा गांव ने क्या कहना चाहोगे थम? पबनावा गांव ने न्यू कहना चाहूंगा भाई, जोटा यू बढ़िया, हाँ। यू कड़ी नहीं मिलता। अरमान अपने भाई दिया, हाँ। ताऊ तो दिया, पूरा गांव राम तो दिया। हाँ। वहीं तो न्यू कहना चाहूंगा भाई, ना खोइयो नहीं, ना राखियो, आगे इसकी नस्ल बढ़िया रहेगी। हाँ जी। आगे सही चलेगी, मतलब, जी। बच्चे बुच्चे इसके। मान ले, यू मिलना भी बहुत मुश्किल है, यू टांग नहीं मार दे, ज्यादा काम बना लग रहा, मैं भी डर गया इससे तो। हाँ जी, ज्यादा मैंने। जुगर यू मिलना बहुत मुश्किल है, ताऊ जी, आपने यू मिल गया, भाई ने दे दिया। हाँ जी, मिल गया। आगे फिर जुगर इसके बच्चे तैयार होंगे, मैं और गांव में और, और आगे गांव में दे देंगे। अच्छा जी। हाँ फिर जी। एक बार आपका नाम बता दीजिए, कोई आके जोटा देखना चाहे। पृथ्वी मादिया। अच्छा जी, गांव? पवनावा। अच्छा जी। जब आपने वीडियो पसंद आई, आगे मिलते नेक्स्ट वीडियो के साथ। टाटा बाय बाय, सी you. जा रही है ना, जा रही है, जोटा दिखा दे भाई, रांझा का जोटा, ये देखो सींग भी हालना, इसके कोई दिक्कत नहीं है। ओहो, मान के तना कोई दिक्कत नहीं, जाए हो दादा खेड़ा की।